आज जिनेची पान वन मशवर करित मलिस कत्ल करान। इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि। पन्निस घरस मज अकिस दोहस थावान पत डल लेकस मज त्रावन और बेश पिरवाड़ी हुन मुसलमान यम छ हालात अश पड़न वमा अरसलनाका इल्ला रहमतन लिल आलमीन। अश बन वला तस्तविल हसनतु वला सय्या। मुसलमानो यम साथ या हमला आवर को तलवार पन्न साथस के रटन अम पत करुन बेदार मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये बेदार गसन यमिस तलवार अथस के यशवन यमिस मयम नौक मिन्नी। ए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वन तोय कुछ बचाय म्यान हमल निश योर जुबान नबुवत अल्लाह